धूप कतऽ छै सार रे तू की बुझै छी हमरा मारि देली रे आ एक अति शरीर में धूप नहीं धूप नहीं लगा देबो सार तू की सोचै छै कि हमरा मारि दे गर्मी से। अरे बर्फ के शरीर के बर्फ के तू अभी देखले नहीं छी हमरा शरीर के। साल भरल छै साल हरदम फ्रिजे में बैठल रहै छी। अभी लाइन चलि गेल छौ तऽ फ्रिज से निकलि गेल छी सार सार के तू हमरा पूछे के तू अभी 40 छै तो 50 साल 80 के लेकिन हमरा पूछे के हमरा तो देखले छी हमरा साल भरल छै। रुक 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 छै हमरा लेने के धूप लाग चाहिए। रुक रुक सर बिच के रुक छी भाई तोरा हम देखै छियौ। रुक बाबा रुक जा। बाबा बाबा आबि गेली रे। हाँ बस चल शुरू हो जाओ। हाँ हेलो ओला हेलो हेलो ओला हेलो हाँ हेलो अरे जरा जरा बच गेलै रे। आ बाप रे एक और ओला हेलो ठीक छै एतऽ मार एतऽ मार चल ठीक छै। हेलो ओला हेलो जय माँ काली, जय माँ भगवती, जय माँ दुर्गा। आय गर्मी। अरे उतर उतर। हाँ पानी ढाल। हेलो ओला हेलो बुझै छै कि एकरा से हम हारि जेबै। हैं तोरा से हम हारि जेबो। देख देख व्यवस्था करने छियै। मजा छै। तू 100 डिग्री भी बढ़ा दही तब पर भी शरीर जे छै कुछ नहीं होय वाला छै। पन्नी छोड़। अच्छा हाँ चल एतऽ सब खड़ा भए जो। आइ बहुत गंभीर मीटिंग छै। हाँ बोलियो। समझली? हाँ ई सूरज के खिलाफ ई एते डिग्री बढ़ेने छै। हमार शरीर में भी कम डिग्री नहीं छै। हाँ बॉस। चल बगल हो जो। अभी एकरा से हमरा बात करे दे। हाँ बहुत ही टेम्परेचर बढ़ेने छै। हाँ बॉस। समझली? बोल सर और गर्मी करबी। टेम्परेचर बढ़बै छै। गर्मी गर्मी धूप धूप की भए जाइ छै? की भेलै? कुछ कुछ नहीं। गर्मी अभी तू सब देखने कहाँ छी? तनी रोड पर आके देखा तब बुझबो मर्द का बच्चा छी। अच्छा ठीक छै। अखने भिरानी भए जाइ छै। हमहूँ देख लै छियै कि हमर बंदा सबके की भए जाइ छै। रे हाँ ओकर कहना छै हाँ। कि एक एक करके हमरा से मुकाबला कर और रोड पर आके देखा खलिया पर देखा की जो बॉस तुम निकल जाओ। हाँ, हमार बंदा भी कम नहीं छै। सब गर्मी का डिग्री झेल लेते। ए उदय। हाँ बॉस। ए करमान। ले आ गेलियो, बहुत गर्मी छौ तोरा में। ले आ गेलियो, अब कर की करे छी? बस ई झरका देलखो। अरे ई एगो के झरकैला से की भए जाइ छै? हाँ। हमरा पास अभी ढेरिक बंदा छै। हाँ। अभी एकरा झरका के देखा। हाँ। जो बिस्की के भान तक एरो गैरो तू झरका तो सूरज मारा बने छै की? हमरा झरका के, हमरा झरका के। हाँ? ई सार दोनों डरपोक के जरा के तू हीरो बने छी। तू की सोचे छी? अभी भी हमरा पास दू गो ऑप्शन छै। ए जा। हेलो। ओला हेलो। सार सब डरपोक छै एक नंबर के। ई गर्मी से हम ने डरे वाला छिए, चाहे कत्तो टेम्परेचर बढ़ा दही, एक रति हिले वाला नहीं छिए। देख हमहू आ रहल छियै रोड पर। बैगन। नमस्कार। तो भैया आज गर्मी का टेम्परेचर इतने ज्यादा रहे कि हाँ हमें सब वीडियो न बनवा पा रही हो, सुन लो। इतना गर्मी है, अरे सोचलिए कि पानी ढाल ढाल के वीडियो बनेबे और गर्मी से कुछ तो राहत मिलते, सुन लो। और ई सूरज महाराज लगे छे कि सबका जान मार के छोड़ते। तो भैया सब थोड़ा अपनी अगर दया में लगता हूं तो तभी वीडियो को लाइक कर दियो। अगर वीडियो पसंद है तो तब सब शेयर कर गर्मी दियो, में लहा लियो और चैनल के सब्सक्राइब क्या कर सब को जे छै लहा लियो। देह हाथ हमरा सिर्फ पहले मांगे छै तुरंत सब बढ़िया। अरे कौन कौन में पानी घुसा देला?